छ्याञ्जे, ग्वसाःखलःया छ्याञ्जे भाजु राजन जतिजुपाखें सुभाय् देछायेगु ज्याझ्वः दु। भाजु राजन जतिजुयात सुभाय् देछायेदिया निंतिं इनाप यानाच्वना। प्यंकागु नेपालभाषा साहित्य तःमुंज्याया लिपांगु न्हि थन त्रयोदशी खुन्हुया मुँज्या नकिं मय्जु देविका धन्यखुज्यू। ज्याझ्वःया मू पाहां नेपाल मजदुर किसान पार्टीया नायः व वरिष्ठ साहित्यकार नारायणमान बिजुक्छेज्यू। सकलें पाहां भाजु मय्जुपिं व तःमुंज्या झःझः धाय्केत झायादीपिं सकलें भाजु व मय्जुपिं व दाजुकिजा तताकेहेँपिन्त सकसितं ज्वजलपा। कौलाथ्व द्वादशी व त्रयोदशी, असोज 18 व 19, म्हिगः व थौं निन्हुयंक जूगु प्यंकागु नेपालभाषा साहित्य तःमुंज्या झःझः धाय्केया निंतिं ज्याझ्वलय् झायाः मू पाहांया भाला क्वबियादीम्ह नेपाल मजदुर किसान पार्टीया नायः व वरिष्ठ राजनीतिज्ञ एवं वरिष्ठ साहित्यकार भाजु नारायणमान बिजुक्छे, तःमुंज्या उलेज्या यानादीम्ह त्वालय्या थकालि एवं कनाथ बाजाया गुरु जगतलाल खरबुजाजुयात ग्वसाःखलः व ग्वसाःखलःया छ्याञ्जे जि राजन जतिपाखें लखंलख सुभाय् देछानाच्वना। प्यंकागु नेपालभाषा साहित्य तःमुंज्या धिसिलाकेया निंतिं न्हापांगु न्हि कौलाथ्व द्वादशी खुन्हुया मुंज्या नायःया भाला क्वबियादीम्ह वरिष्ठ इन्जिनियर भाजु राजेन्द्र हाडाजु व थन त्रयोदशी खुन्हुया मुंज्या नकिंया भाला क्वबियादीम्ह मय्जु देविका धन्यखुजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थुसि तःमुंज्याया थ्व दबुलिइ सम्मान ग्रहण यानादीपिं मुंज्या उलेज्या यानादीम्ह त्वालय्या थकालि व कनाथ बाजाया गुरु भाजु जगतलाल खरबुजाजु, त्वालय्या थकालि व किसान न्ह्यलुवा बिकुनारायण मातां, बौद्ध धर्म प्रचारक भाजु संघरत्न नेवाः शाक्यजु, शिक्षक भाजु गोपाल वास्तुकलाजु व संगीतकार राजेश हाडाजु नतं मुंज्या ग्वसाःखलःपाखें हानेखंगं लय्तासें सुभाय् देछानाच्वना। ग्वसाःखलःया ब्वनाय् तःमुंज्याया थ्व दबुलिइ थःगु नुगः खँ प्वंकादीम्ह नेपाल मजदुर किसान पार्टीया केन्द्रीय छ्याञ्जे भाजु प्रेम सुवाल, नेम किपाया केन्द्रीय दुजः व भक्तपुर नगरपालिकाया मेयर हनेबहःम्ह भाजु सुनिल प्रजापति नापं थुगुसी तःमुंज्याया दबुलिइ थःगु ग्यसुलाःगु नुगः खँ कंगः झीत दीक्षित यानादीपिं सकलें पाहां व साहित्यकार भाजु मय्जुपिन्त नं प्यंकागु नेपालभाषा साहित्य तःमुंज्या ग्वसाःखलःपाखें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। ग्वसाःखलःया इनाप कथं तःमुंज्याया दबुलिइ पिब्वय् निंतिं दुतिनायागु थीथी साहित्य व सांस्कृतिक विधात मुने ज्या यानादीपिं नेपालभाषा साहित्य तःमुंज्या येँ, यलय्, भ्वंत, किपूयात नं यक्व यक्व सुभाय्। अथें तुं साहित्य व सांस्कृतिक विधात ल्यज्या सेन्सर याये थन्यंगु थाकुगु ज्या यानाः ग्वाहालि यानादीपिं सकलें ल्यज्याकर्मी जजतय्त नं ग्वसाःखलःपाखें यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथे हे ग्वसाःखलःया इनापयात कय्‌चिंक विविध साहित्य विधात चिनाखँ, च्वखँ, बाखं दुथ्याकादीपिं साहित्यकार भाजु मय्‌जुपिं, अले थीथी साहित्यिक सांस्कृतिक विधात छता प्याखं, हुला प्याखं व ख्यालःत दुथ्याकादीपिं थीथी संघ संस्था, ब्वनेकुथि व संस्कृतिकर्मी भाजु मय्‌जुपिन्त नं ग्वसाःखलं सुभाय् देछानाच्वना। तःमुंज्याया दबुलिइ लःल्हायेगु सिद्धि लुमन्ति सिरपाः, अथें तुं ख्वप सांस्कृतिक पलाः नापं ग्वाहालि यानादीपिं सकसितं नं सुभाय् देछानाच्वना। तःमुंज्याया थुसिया सःया च्वमि भाजु दामोदर सुवाल व लय् चिंगः लसकुस म्ये हालादीपिं नवदुर्गा डिजिटल रेकर्डिङ स्टुडियोया रवि हाडा, राजेश हाडा, लक्ष्मण पलिखेल व पासापिन्त नं यक्व यक्व सुभाय्। अथें तुं लसकुस प्याखंया म्ये चिनामि श्यामसुन्दर मातांज्यू, अले लसकुस प्याखंया लय् चिनामि रवि हाडाज्यू, राजेश हाडा पासापिं व प्याखं स्यनामि दिल सुवाल, अले प्याखं म्वः भाजु मय्‌जुपिन्त नं ग्वसाःखलःपाखें यक्व यक्व सुभाय्। थुसिया प्यंकागु तःमुंज्या झःझः धाय्‌केया निंतिं थःथः गच्छे अनुसारं हापं बिया ग्वाहालि यानादीपिं सकलें कलकारखाना, उद्योगी, व्यवसायी, पसः, ज्यासः, ब्वनेकुथि, वित्तीय संघ संस्था, सहकारी संस्था व सकलें भाजु मय्जुपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथें तुं झीगु थ्व न्यन्हु यंकया ज्याझ्वःखय् शान्ति सुरक्षाया व्यवस्था यानाः ग्वाहालि यानादीपिं जिल्ला प्रशासन कार्यालय, महानगरीय प्रहरी व ज्याझ्वः तःलाकेया निंतिं मञ्च व थीथी कथं ग्वाहालि यानादीपिं भक्तपुर नगरपालिका, ख्वप इन्जिनियरिङ कलेज, ख्वप कलेज अफ इन्जिनियरिङ, ख्वप अस्पताल, हिमालयन ग्लोरी स्कुल, बाल विकास सेकेन्डरी स्कुल, लोकेश्वर साकोस, सुकुन्दा साकोस, साइन उद्यान, मयूर फ्लेक्स प्रिन्ट, इन्द्रेणी छापाखाना, सिद्धिगणेश प्रेसयात नं यक्व यक्व सुभाय्। अथें तुं झीगु थ्व ज्याझ्वः तःलाक हनेया निंतिं नां मजुइक टेन्ट व्यवस्था यानाः ग्वाहालि यानादीम्ह इन्द्र गोराजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। तःमुंज्याया थ्व पिंगाकःगु ज्याझ्वः इतासय् नःपुगु त्वालय् हनेया निंतिं भलसा यानाः जिम्मेवारी बियादीगुलिं तःमुंज्या मू गुथियात नं यक्व यक्व सुभाय् मब्यूसिं हे मगाः। थुगु ज्याझ्वः तःलाकेया निंतिं आवश्यक सल्लाह सुझाव बियादीपिं ग्वसाःखलःया सल्लाहकार व शुभचिन्तकतय्त नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। तःमुंज्या उलेज्या ज्याझ्वःसं बाजा थंगः ग्वाहालि यानादीपिं लोकेश्वर साकोसया बाँसुरी बाजाया सकलें दुजःतय्त नं सुभाय् देछानाच्वना। अथें तुं सुकुन्दा र्‍यालीसं ब्वति कयादीपिं लोकेश्वर साकोसया बाँसुरी बाजा, इतासय् धिमे बाजा खलः, ख्वप साकोस, भिन्तुना साकोस व र्‍यालीसं ब्वति कयादीपिं सकलें दाजुकिजा तःकेहेँपिन्त नं सुभाय् बियाच्वना। मञ्चया बारे विशेष ग्वाहालि यानादीम्ह भाजु विष्णु प्रजापति, मञ्च छाय्‌पाय्‌या लागि सामान बियादीम्ह वीरेन्द्र ताम्राकारज्यूयात नं यक्व यक्व सुभाय्। अथें तुं तःमुंज्याया निंतिं फःथें चःथें ग्वाहालि यानादीपिं त्वःबः व सकलें जःलाखःलापिन्त नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। पिंगाकःगु तःमुंज्याया मू ब्यानर नापं मञ्च व मञ्च समयया निंतिं अति हे मेहनत यानादीम्ह कलाकार विकास तमखु व पासापिन्त नं यक्व यक्व सुभाय्। मञ्च समयया निंतिं विशेष ग्वाहालि यानादीम्ह साइन उद्यानयात नं सुभाय् बियाच्वना। ग्वसाःखलःयात थाय् बियादीम्ह प्रमोद हाडाज्यू, अले बजार संकलनसं ग्वाहालि यानादीपिं सकलें भाजु मय्जुपिन्त नं सुभाय् देछानाच्वना। तःमुंज्या प्रचार प्रसारया निंतिं थथःगु थासं ग्वाहालि यानादीपिं मजदुर दैनिक व मेगु थीथी सञ्चार माध्यम, पत्रकार महानुभावत, फोटोग्राफर पासापिं, बास साउन्ड सिस्टम, भक्तपुर एफएम, भादगाउँ टेलिभिजन, ख्वप टेलिभिजन, जनसञ्चार टेलिभिजन लगायत सकलें पासापिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथें तुं तःमुंज्या झःझः धायेकेया निंतिं थीथी लागां झायादीपिं पाहां व साहित्य व संस्कृतिप्रेमी सकलें दाजुकिजा तःकेहेँपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। ग्वसाःखलःया सकलें दुजःत, ग्वसाःखलःया सचिवालय, उपसचिवालय समितिया पासापिं, मञ्च व स्थल व्यवस्थापन उपसमितिया पासापिं, सांस्कृतिक उपसमिति, साहित्य उपसमिति, प्रचार प्रसार उपसमिति, आर्थिक समिति, प्राविधिक उपसमिति, जलपान व्यवस्थापन उपसमिति, अतिथि सत्कार उपसमिति, स्वयंसेवक उपसमिति, यातायात व्यवस्थापन उपसमिति, स्वास्थ्य उपसमिति लगायत मिसा ग्वाहालिमि व थीथी उपसमितिया सकलें जःतय्त नं अथक परिश्रमया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछासें सकलें साहित्यकार, मजदुर, किसान, विद्यार्थी, बुद्धिजीवी, व्यापारी, उद्योगपति, त्वालय्‌या थकालि क्वकालि भाजु मय्जुपिन्त ग्वसाःखलः व ग्वसाःखलःया छ्याञ्जेपाखें लाखं लाखं सुभाय् देछानाच्वना। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। गनं त्वःफ्यू दःसा हानं छकः थ्व तःमुंज्याया दबुलिं छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। ग्वसाःखलःया छ्याञ्जे भाजु राजन जतिजुयात नं झीसं सुभाय् देछासें सकल सकल ग्वाहालिमिपिन्त हानं हानं थज्याःगु कथं ग्वाहालि याये फयेमा धयाः जिमिसं